जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में स्वागत हे संगवारी मन ला। तो संगवारी हो, आज के ब्लॉग स्टार्ट करथन संगवारी हो। आए हव मैं हा अभी, तो संगवारी हो, ये दे कल आए संगवारी हो गाँव ले, हमर गाँव ले मतलब। अउ ये हा मोर नया गाँव हे संगवारी हो, नया गाँव, जेन मा मैं हा ये दे अभी आए हव। अउ ये दे तरफ हे मुर्गी चरत हे, अउ अपन पीला मन हा चिल्लाइस हे संगवारी हो, त अंदर लेगे, ये दे अपनो घुसत हे। अउ मैं हा अभी आए हव, ये दे संगवारी हो, अभी शाम के 5 बजे हे। अउ संगवारी हो, उहाँ ना हमर गाँव म, हमर इहाँ पड़ोसी इहाँ शादी होत रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, शादी होत रहिस ना, तो संगवारी हो, आ रहिस हे बाजा। तो संगवारी हो, बाजा आ रहिस हे, तेखर मैं वीडियो शूट करेंव संगवारी हो। वो बाजा ना मोर बहुत अच्छा लगिस संगवारी हो, अउ मैं पहली बार देखे हव वो बाजा ला। तो संगवारी हो, मैं ना छत म चघ के देखेंव संगवारी हो, मैं ना मतलब दिन म रहितेंव तो अच्छा शूट करे रहितेंव संगवारी हो। तो ना शाम हो गे रहिस हे, हमर घर मतलब ना दइहान में ले मतलब बाजा आइस ना, तो ना रात हो गे रहिस हे। तो रात को ना संगवारी हो अच्छा तरीके से ना शूट नहीं कर पा रहे हव, मगर ना छत म ना मतलब देखाहूँ, मोला अच्छा लगिस संगवारी हो। ओखर वजह से ना मैं वीडियो बनाए हव कि ना संगवारी मन ला बताहूँ अउ देखाहूँ ऐसे ही संगवारी हो। तो संगवारी हो ना, तो बाजा हा ना कोई कोई बाजा बाजत हे संगवारी हो, डीजे तो ना, डीजे हा जैसे झगड़ा उठत नहीं, तो उहाँ ना संगवारी हो हमर इहाँ पड़ोसी हा आ रहिस हे ना बाजा, तेन बाजा ना मोला एखर सेती अच्छा लगिस संगवारी हो। वो बाजा ना एकदम सिंपल रहिस हे, अउ बाजा तो इतने रहिस संगवारी हो, बाजा तो इसने मतलब ऐसे बाजत रहिस हे कि ना मस्त सिंपल डांस करत जाए, जैसे बैंड बाजा बाजथे नहीं। महिला मन ला हमेशा संगवारी हो बैंड बाजा ही पसंद लगथे, काबर ना गाँव के महिला मन ला कुछ डांस करे जाना नहीं, संगवारी हो बैंड बाजा ही अच्छा लगथे। अउ ओमन डीजे उजे ल ओतना खास जाना नहीं, त ना हमर घर के ना मोर दादी मन ह, मतलब मोर काकी सास ह, मोर सासू माँ, सब झन ला अच्छा लगिस संगवारी हो। काबर ऐसे कहतिस हे कि ना ये बाजा ना हमला ऐसे एखर सेती अच्छा लगत हे, मस्त झगड़ा रे भी नहीं उठाए। अउ ना संगवारी हो, अउ डीजे उजे बर लगाबे ना संगवारी हो, तो झगड़ा लड़ाई बहुत ज़्यादा उठ जाथे। काबर ना जानत हो, पानी उनी पी लेथे, वो वाले ड्रिंक पीथे ना, तो संगवारी हो झगड़ा माच जाथे, पी के ही नाचथे लड़का मन ह। अउ ना लड़की मन भी कोई कोई पी लेथे संगवारी हो, डीजे लगथे ना, तो ना वो बाजा ह ना संगवारी हो मस्त सिंपल आई संगवारी हो। वो बाजा के नाम हे ना तासा धमाल, जो संगवारी हो मैं पहली बार देखे हव। अउ ना वो एखर सेती संगवारी हो, मस्त वो सिंपल मस्त डांस करत आइसे। मैं आगे म आप मन ला देखाहूँ, आप मन बने रहिहो ब्लॉग म। तो संगवारी हो, अभी तो आए हव दी, तो संगवारी हो मोर बारी ना एकदम साफ नहीं होय संगवारी हो, मैं ह ना साफ भी करहूँ, अभी बारी ना साफ नहीं करे हव, काबर ना ए दे देखात हव आप मन ला, मोर सम्राट नहीं संगवारी हो, ए दे, ए पेड़ हे संगवारी हो मस्त, ए दे संगवारी हो कैसे दिखत हे फर हा, इही ना संगवारी हो, ए दे फर गिस मस्त। अउ ना संगवारी हो, ए मोला अच्छा लगथे, का ना एकदम कतना सुंदर दिखथे रे, चुचुटिया कस दिखथे संगवारी हो। एला ऐसे लगथे कि ना मैं टोर के सब्जी बना के रांध लूँ, ऐसे लगथे। अउ ना तो संगवारी हो, इही ना, इही पत्ता ह ना पूरा नीचे में झरी संगवारी हो, ओला मैं साफ नहीं करी हूँ, अउ पाछू करहूँ साफ। अउ फिलहाल अभी एदे अब मस्त उलगे संगवारी हो, अतना सा अतना फरे हे एदे हमर बारी में, इही पूरा एदे पूरा कैसे फर दिखत, मस्त दिखत नहीं। तो संगवारी हो, ए चुचुटिया के पेड़ से लगथे, अउ मगर ना ए शीशम के पेड़ संगवारी हो एदे। अउ तो संगवारी हो, आज के एदे तो बने रहिहो कंटिन्यू संगवारी हो। कैसे लगिस हमर मन के तासा धमाल के वीडियो। तो संगवारी हो, अच्छा तरीका से नहीं दिखिस होही ना, मगर ना संगवारी हो, रात हो गइस हे, ओकर वजह से मैं छत म चघ के ना करें संगवारी हो। अपन कोती ना मतलब बहुत प्रयास करे हूँ कि अच्छा तरीका से बना सकूँ इसी की संगवारी हो। तो संगवारी हो, मोला तो ना मतलब बाजा ह ना बिल्कुल अच्छा लगिस संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे। अउ आप मन ला अच्छा लगिस नहीं लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू, भुलाहू झन। तो संगवारी हो, इही मेर ब्लॉग ला एंड करथन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा। बाय।